जी, मैं पायल शर्मा, सभापति कृषि विभाग गुंडरदेही और एक्ट्रेस भी हूँ छॉलीवुड इंडस्ट्री में। और बहुत ही अच्छा मूवी है, हॉरर कॉमेडी दोनों के मिक्स है। बहुत मज़ा आइस मूवी देखे में। और अच्छा लेवल बढ़त जात है अब सीजी मूवी इंडस्ट्री के। और मैं सबसे यही अपील करना चाहत हूँ कि एक बार ज़रूर देखो, हमर सीजी इंडस्ट्री ला आगे बढ़ाओ सबके सब, और अपन योगदान दो हमर सीजी इंडस्ट्री ला आगे लाए में। बहुत मज़ा आत रहिस हे, मोर तो रोंगटा खड़े हो गे रहिस हे लास्ट लास्ट में। और लास्ट में जो शिव तांडव चलिस हे, ओकर से बहुत ज़्यादा प्रभावित हों मैं हा। और बहुत मज़ा आइस मोला तो मूवी देख के। बाकी सब झन ला भी आइस होही, काबर कि लास्ट में आप मन जैसे सुने हो, बहुत ज़्यादा हल्ला और हो हुल्लड़ होत रहिस हे, तो सबके अपन ये जाहिर करत रहिस हे, सब झन अपन भावना व्यक्त करत रहिस हे ओकर माध्यम से। और बहुत बहुत मज़ा आइस मूवी देख के। जय जोहार, जय संगवारी हो। फिल्म बहुत अच्छा है और एक नया स्टोरी में बने हुए है। हॉरर फिल्म है और कहीं कहीं डर भी लगथे। और अनिकृति और दिलेश के बहुत अच्छा जोड़ी है, बहुत अच्छा लगिस पहली बार। बाकी ओवरऑल बहुत अच्छी फिल्म है, एक नया प्रयोग है और अच्छा भी लगा है। और तातेड़ जी को बहुत बधाई देना चाहता हूँ और अभिषेक जी को भी बहुत बधाई देना चाहता हूँ, बहुत अच्छी स्क्रिप्ट लिखी है और दर्शकों का भी अच्छा प्यार मिल रहा है। मैंने देखा अभी काफ़ी भीड़ अंदर गई है और सबको बधाई देता हूँ, पूरी टीम को बधाई देना चाहता हूँ। बहुत अच्छी फिल्म बनी है, आप लोग भी आइए, आप लोग भी आइए और फिल्म को सफल बनाइए। बस, धन्यवाद, thank you. सबले पहले सर, हमर यूट्यूब चैनल सीजी नरेश में आप मन के स्वागत है। धन्यवाद। फिल्म आप मन देखे सर, कैसे लगी सर? दर्शक से का अपील करना चाहत हो ये फिल्म ला देखे बर? बहुत बढ़िया फिल्म है। पहली बार यहाँ पर हॉरर कॉमेडी मूवी आए रहिस हे और मोर हिसाब से, मोर एक्सपेक्टेशन से बहुत ज़्यादा अच्छा बने हे। और जैसे भूल भुलैया, स्त्री जैसे एक मूवी के जॉनर है जो पूरे इंडिया में पसंद किए जाते, वैसी ये मूवी है। और मोला उम्मीद है कि ये साल के सबसे ज़्यादा ग्रॉसिंग, सबसे ज़्यादा पैसा कमाई करने वाले मूवी बनही। और पैसे एक अलग बात है, लेकिन मूवी ज़रूर दर्शक ला बहुत बहुत ज़्यादा पसंद आही। सर, आप मन की एक अवैया फिल्म है, जेकर शूटिंग अभी हाल ही में खत्म होइस, ओकर बारे में कुछ बताओ। कुरुक्षेत्र है, ये साल के मोर हिसाब से सबसे ज़्यादा जो मार्केट बज़ बना के रखे है मूवी, कुरुक्षेत्र है। बहुत तगड़ा इसका स्टार कास्ट है, करण सर है, दिलेश भाई है, ज्योत्सना, पूजा, ये मन है। और बाकी जो क्रू है वो बहुत अच्छा क्रू है मुंबई और यहाँ पर मिला जुला के एक बहुत अच्छा मूवी बनाए के प्रयास करे हन। और उम्मीद है ये साल के बीच में दिवाली के आसपास वो मूवी रिलीज़ होही और आप मन के प्यार चाहिए वो मूवी पर। बहुत बहुत धन्यवाद।